हेलो दोस्तों, नमस्ते प्रणाम। मैं अपने यूट्यूब चैनल में स्वागत करती हूँ। मेरे चैनल का नाम है ऑफिशियल रीता देवी गीत। आप लोग सर्च मार कर ज़रूर देखिए और लाइक सब्सक्राइब शेयर करना ना भूलिए दोस्तों। और प्यार दुलार दीजिए, अपना आशीर्वाद दीजिए। और मैं आप लोग को एक पंडित जी का गारी गीत सुनाऊंगी। अच्छा लगे तो कमेंट में ज़रूर बताना। और दोस्तों, कमेंट हमें बहुत अच्छा लगता है। कमेंट मैं बहुत पढ़ती हूँ आप लोगों का। सभी लोग हमको अच्छा कमेंट करते हैं। तो मैं पंडित जी को गारी गीत सुनाऊंगी और आप लोग जरूर सुनिए। और फुल आवाज़ में सुनेंगे तो और अच्छा लगेगा। 1 रुपया 2 रुपया देहली अपनी माड़ावा, हे जी अपनी माड़ावा। 10 गो रुपया खातिर दातावा चिया रे बाबा ना। 10 गो रुपया खातिर दातावा चिया रे बाबा ना। 10 गो रुपया खातिर दातावा चिया रे बाबा। धोती दिहली कुर्ता दिहली अपनी माड़ावा, हे जी अपनी माड़ावा। एगो गमछा खातिन दाता चिया रे आगुआ। एगो गमछा खातिर दातावा चिया रे आगुआ। एगो गमछा खातिन दातावा। कोट दिहनी पायंट दिहली अपनी आंगना, हे जी अपनी आंगना। एगो टाई खातिन दातावा चिया रे दूल्हा। एगो टाई खातिर दातावा चिया रे दूल्हा। एगो टाई खातिन दातावा चिया रे दूल्हा। एगो टाई खातिर दातावा। पैंट दिहली शर्ट दिहली अपनी माड़ावा, हे जी अपनी माड़ावा। एगो तौली खातिन दातावा चिया रे देवारा। एगो तौली खातिन दातावा चिया रे देवारा। एगो तौली खातिन दातावा। घड़ी दिहली साइकिल दिहली अपनी माड़ावा, ए जी अपनी माड़ावा। एगो अंगूठी खातिन दातावा चिया रे भासुरा। एगो अंगूठी खातिन दातावा चिया रे भासुरा। एगो अंगूठी खातिर दातावा चिया रे भासुरा। एगो अंगूठी खातिन दातावा। अंगूठी दिहली सिकड़ी दिहली अपनी आंगना, हे जी अपनी आंगना। एगो बाइक खातिन दातावा चिया रे ससुरा। एगो बाइक खातिन दातावा चिया रे ससुरा। एगो बाइक खातिन दातावा। तो दोस्तों, मेरा वीडियो कैसा लगा कमेंट में ज़रूर बताना।